नहीं, झाड़ू। उसका क्या हो गया? वो घिस रही है माँ एकदम। इतनी भी कोन घिस रही भाई। माँ, बैठ के झाड़ू मारनी पड़े, उस ढंग तै लागे भी कोनी, पूरा कचरा आवे भी कोन्या। तो नई तो काढ़नी थी, अब यूज करण ताई तो ल्याए थे। न्यू सत्यानाश करी गई ना, तो मेरी छोरी कुकर पार गेरेगी थारी। माँ, किसी बात करण लाग रही है, म्हारी पार गेरण का मतलब के है? घर है छोरी का यो, उरे है वा, ब्याही थ्याही कोन्या, इब सासरे में तै किमे खर्चा पाणी भेजे है, जो कमा हो वो अपना ही है सबका। न्यू किस तरह है थारा? तम तो बेशरम हो रहे हो, शर्म कर लो किमे। अर तेरी कमाई जद होगी, तेरा खसम कमावैगा। माँ, खसम भी कमाया करता, वो टेम ठीक ना था, बस उसका हो गया देश बिना का कर्जा सिर। जब म्हारे कोनी गुजारा होता जितना कमाओ उसमें, तो के बड्डी बात है जब भाण भाई आपस में एक दूसरे का सहारा ला दे तो। एक दूसरे के सहारे बैठे रहियो, उसने न्यू ना कही हट के कमा ले और कर्जा तार दे। इस छोरी तै ना पाटे थारा कर्जा। तो माँ, मैं कद कहूँ कर्जा तारण की छोरी तै? मैं तो इसका यो भी शान मानूँ, घर तै चला रही है कम तै कम। मेरे तै क्यों सुणा रहे हो तम? तो किस तै कहूँ? बर्बाद तो तू करे है, और किसने कहूँ? तने घड़ दे झाड़ू ठा ली नई, पुराणी क्यों ना ली? माँ, आज नहीं तो 10 दिन पाछे पुराणी झाड़ू तो धरनी ए थी अर नई काढ़नी ए थी। फेर के बड्डी बात होगी, न्यू बताओ? पड़ोसियां के तो झाड़ू मारण जा ना रही, अपने घर की साफ सफाई हो रही है। देख राखी तेरी सफाई, जिसी तू करे सै, कुछ नहीं कर सकती तू। और मेरे बेटा कर्जा चढ़वा के घरां बिठा दिया, शर्म कर ले किमे। ठीक है माँ, मन्ने तो क्यों कर्जा चढ़वा दिया, पर टेम ठीक ना होया करे जब पड़या करे ये मार ऊपर तले। तेरा ये शौक पूरा कोनी होता। आज या चीज ल्या दे, आज वा ल्या दे। अरे एक काम और कहूँ थी, या साड़ी खोल के धर दे, वो सूट पहर लिया कर। माँ, थारे बेटा ने कोन्या पसंद सूट। माँ, पहले तो पहरे थे बीच में, फिर वे नाट गए। जब उनने सुथरे ना लागते तो किसने दिखाण ती पहरूं? बेटे ने मैं आप समझा दूंगी, ठीक सै? और सवेरे सवेरे मेरा दिमाग खराब ना करया कर, जो कहूँ ना उससे बड़ काम कर लिया कर। हाँ, ठीक। धर दे झाड़ू ना, और न्यू इस तरह इना इतनी भी हो ना, तो भी न्यू करके काढ़ सके है। जवान पड़ी सै, कड़ कोन टूट रही तेरी। फिर सत्यानाश ना करो घर का। छोरी छोरी कमावै है मेरी, ना मेरी कमाई, ना मेरे रिंगट की कमाई। बैठ के खान देनी, शर्म ना आवै तमने छोरी की कमाई का। किस तरह बोल मार के चली गई, नू शर्म ना आंदी। पर कोई बात ना, एक औलाद का ब्योंत माड़ा हो जाए, एक का ठाडा हो जा, तो नू थोड़ी बोल मारे, टाइम टाइम की बात है। अरे आर्यन, रुके, मुंह फेर के कित जा है? दो चार दिन का नाम लिया था तन्ने 10,000 रुपया का, अर 2 महीने हो गए, कद देगा? ओ बेबे, आ जाए, फिर एक बार उन तै बात करके मैं दे दूंगा थारे तै। नू तो भाई थारा तो रमला फमला तेरी बेबे का ए रह सै, वा ले है थारे कोरे मजे। ठीक सै, 10-5 हजार का राशन गिरा दे सै अर थाम उसे में राजी हो रहे सो। ना, होई थी मेरी बात, दो चार दिन में आओगी वा, फिर उस पर ले लूंगा पीसे, मैं दे दूंगा थारे तै थारे। 5-7 दिन पहले भी तू या बात कह के गया था, या के तेरी व्यवहारिक बात सै भाई, लेण देण आले काम थोड़ी सै ये। तमने तो सारी बात का बेरा है, मेरे हाथ में बात तो सै कोनी। जो भी काम करणा बेबे ने करणा है पाछे। मैं दे दूंगा थारे तै, दो चार दिन का और टाइम दे दो मन्ने तम। जे तेरे हाथ में बात ना थी तो लेण क्यों आया था भाई? जे तो तू नू बोला दो चार दिन में दे दूंगा आंटी, एक बार दे दो। कोई ना, होगी गलती यार, थोड़ा टाइम लागेगा आंटी, पकड़ा दूं मैं थारे तै, किते लेके कोनी भाजूं मैं थारे रुपये। आगे लेण के काम करो हो थम। कोई ना आंटी, कह ले तेरा, आज मेरा टाइम खराब सै। टाइम खराब थारे ठाडा में दाव ल्या राखे सै बेटा, हाथी बरगे सो, कमाओ और खाओ, भाण के भरोसे कद लग बैठे रहोगे? ठीक सै आंटी, मैं पहुंचा दूंगा दो चार दिन में मैं पीसे। के पहुंचा देगा भाई, थारी तो नीत में फर्क आ रहा सै। अच्छा, ये भाण ड्यूटी जाओगी तो गाड़ी धो है? के करूं? के करूं मतलब? धोनी तो पड़ेगी। क्यों जमा शर्म तार के धर रखी है तमने? शर्म वाली कौन सी बात होती है इसमें? तो गाड़ी साफ करने में के बुराई है? बुराई किमे कोन्या, पर या बुराई है अक नौकरां की ढाल आगे पाछे रहो। इस गाड़ी में वा थमने बैठण भी ना देती, किते उसने आओ जाओ, लेके जाओ, तो एक ड्राइवर बन के जाओ हो, ना कि उसके भाई। कोई ना, उसने मेरे पे भरोसा ना हुआ, वो सोचती होगी मेरी गाड़ी खराब ना कर दे, जे मारी मेरे ते गाड़ी कोनी देंदी। बहम है यो थारा, भरोसा नहीं, बल्कि उसका यो घमंड है कि या गाड़ी उसकी है, अपना इसमें कोई लेना देना कोन्या। क्यों ना समझते थम? 10-15 हजार रुपया की वा नौकरी सुथरी करया करते, कम से कम जमीर तो था खुद का, खुद की कमाई तो खा रहे थे। इब थारी माँ के गासिया भी गिणा दे मेरे। क्यों करण लाग रहे हो थाम न्यू? तन्ने भी बेरा सारी बातां का, देश बिना का कर्जा सिर हो रहा है, क्यूकर काम चलेगा? तो वा कर्जा तार रही है? किमे तो सहारा ला ए रही है। के सहारा लगा रही है? रसोई रसोई का सामान ल्याके गेरे, के सहारा है न्यू बताओ, इसा कितना खा ल्यां आपां? कौन सा सहारा होया यो? सारी बात छोड़, तू मन्ने न्यू बता, तन्ने तमन्ना तै बात करी? ये 10,000 रुपये उसा काकी देणे हैं जो। ना, मन्ने ना करी कोई बात, अर ना मैं करूँ। 10 रुपये मांगती हाण भी 100 बार सोचना पड़े है, अर थाम न्यू कहो मैं 10,000 मांगू उस पे। यार प्रिया, तू समझती कोनी बात ने, अपने हालात फिलहाल ठीक कोन्या। तो हालात ठीक कोन्या तो इसका मतलब सारी चीज बर्दाश्त करां? घर खर्चा चलाना कोई सहारा लगाना ना होंदा। सहारा वो है कि मेरा भाई मुसीबत में है अर मैं इसका काम आऊँ, इसने दो लोग किमे बात ना कहें, वो हो सहारा लगाना। फिलहाल तो जो किमे चाल रहा है वो तो न्यूए चालेगा, इसमें तू भी किमे ना कर सकती, मैं भी किमे ना कर सकता। थम कोई सुथरी नौकरी देख लो, और कुछ कोन कहूँ मैं थारे तै। ठीक सै, वो तो टाइम बतावेगा। और चाहे कमाओ मत माणस, पर गलत ना गलत और सही ना सही तो बोल सके है। चाल भीतर। कर ल्यो, ये नौकरां चाकरां आले काम लिखे हैं थारी जिंदगी में। वा कमला दूध की कह थी, ले आओगी के? न्यू बोली भैंस ब्यागी म्हारी। तो महीना 20 दिन की तो हो जाण दो। आ बेटी तमन्ना। उरै आ बेटा। बैठ जा आड़ै, एक काम सै तेरे तै भी। अरे साथ घड़ी बैठा भी कर बेटा, सीधी बाज ली। माँ, कड़ा संग्रह है, सारा दिन तो ऑफिस में काम करो। बेटी, जूस जास पी लिया कर, गर्मी का टेम हो सै, खाण पीण पर भी ध्यान दे लियो। अर घर का खाणा भी कोन लेके जांदी, उड़ै कैंटीन का मिलै सै बेला। उस तै के हो सै, एक समोसा पकड़ा दे सै वो। तो बाबू के करूँ, आड़ै तै के खा के जाऊँ? भाभी टाइम से रोटी बना दे तो खा जाऊँ, ना तो भूखी जाणा पड़े मन्ने। फिर ले जाया कर बेटी आड़ै तै रोटी, गर्मी का टेम सै। कित तै लेके जाऊँ बाबू, जब बना के ना धरे तो ये मैं खुद बना के जाऊँ के? फिर तो न्यूए कह दे तुम, बेटी तू बाहर भी कमा लिया कर और घरां भी आके काम कर लिया कर। रासे हो गए भाई, दो रोटी छोरी खागी, ये बण के कोन देंदी इसकी टेम पे। आप दो रोटियां रो सो, वा न्यू कह मैं सारा दिन धंधा पीट पीट के जमा ए टूट ज्या सूं। न्यू कहा करें, दूध आली की लात भी आच्छी हो सै, या तो अपनी बेटी सै, नौकरी लाग रही, घर का काम चालण आया, इसकी गौर नहीं करां तो किसकी करांगे? बेरा ना बाबू, तुम के करोगे के नहीं, उस बहू तै थम न्यू भी ना कह सकते, अक टाइम सिर काम कर दिया कर। अरे इसा के काम करे भाई, इसा खेत में हळ ना चला के आती, चार आदमियां की रोटी बनानी होवे, उसमें वा टूट ले है। आए बेटी, एक काम और था। बेटा, तेरा भाई सै ना, उसने दस एक हजार रुपये तेरी उस आंटी पै लिए थे और मांगण खातर आई थी, दे दे। देखिए माँ, बाबू ने शर्म कोनी आती, जब तमने न्यू बेरा सारे घर का खर्चा मैं ठा रही हूँ, तो मैं कित तै रुपये ल्या दूंगी? ए, तू नौकरी लाग रही सै, जिब कह दी तेरे तै। फिर ना। और भाण पर डट ज्या, डट ज्या। भाण भाई का किसने बांट्या? तेरे पर पीसे तेरा भाई ले ले, तेरे भाई पर तू पैसे ले ले। कमावे क्यों ना वे? क्यों घरां पड़े रहा करे? उसने तो न्यू दिखे मेरी भाण कमावे है, आपे सारा खर्चा ठा लेगी। उनने भी शर्म ना आती, बेशर्म हो रहे हैं कती धाप के। ए, कमा लेंगे, ये मांगणिये सैं ना, वे चक्कर काटे सैं, और वा तेरी चाची तो इसी सै, 10 जगह कहोगी ल्याऊं तो। तो कर्जा तारण ने कोन कमांदी मेरी बेटी, ठीक सै ना? कमाओ, लंगड़ा हो ना, लुल्ला हो ना, काणा हो ना, जाओ क्यों ना काम किते, ढूंढे क्यों ना? तेरा ए जामोड़ा सै, घणी साझेदारी ना भरे, ठीक सै? साझेदारी ना भरे, मन्ने सिर पर ना धर रख्या हो, आपने धर रख्या हो। कमा लेगा, इब तो दे दो पैसे। क्यों कमा लेगा बाबू? बता, इब उसकी कमाण की उम्र होगी, उसने न्यू भी शर्म आणी चाहिए कि मेरी भाण कमाण लाग रही है। दुनिया के भाई कमा कमा के भाण का पेट भरे सैं, अर आड़े मैं पेट भरूं इनका। ए, फिर कह दूंगा, वो जिंदल कंपनी में बात हुई थी, दिखा करेगा तो मैं ये कितने ना करें, ये कहण कहणगे के हम नौकरी करांगे, ठीक है? इन्हें घरां पड़ के खाणा आवे सै बस। ए बेटी। वार एक। माँ, सारे दिन तो उड़ै काम मैं करूं, रुपये वे खावे, कोई अच्छी बात है? चंभो चाली, लिकड़न देवा करता है। कमावे या छोरी पैसे दे दे रे, या तन्ने टांग अड़ाई सै। मैं ना दूं। फिर कोन तारे मेरी बेटी कर्जा उसका, ठीक सै? अगर घर का काम में नाट दियो तो बात करियो। सारा घर का खर्चा ठाण लाग रही है छोरी। ये आगे कोनी लेवेगा वो, ये पंडा पंडा छुटवा दे उसका। मन्ने आज भी रुपये दे दिए ना, तो आगे न्यू ए सोचेगा कि मेरी भाण ए रुपये देगी, मैं क्यों कमा के खाऊंगा? आगे बेबे मैं नाट जाऊंगा उसने, भाई आगे तो किसे लेण की जरूरत नहीं सै, ठीक सै? हाँ, उसने न्यू मना कहिए भाई तू कमा। तो कह दूंगा भाई, कमाई तो पार पड़ेगी, बिना कमाई के पार पड़े सै? बणी कुक्कड़ उठे तो परीक्षण में दे दियो, तीन बकर के तार दियो, ठीक सै? आच्छी तनख्वाह 70,000 मिले सै, 3,000 रुपये मिले सै। हैं? जिद्दे तो कहूँ तीन बकर की तार दियो। मैं तो बीड़ी भी कोन पींदा, ये बात का मारे, मैं घर का काम चाल जा भाई। हाँ, घर का हाँ काम चाल जा। मेरी बात सुन बाबू, जिस टाइम पे मन्नै नू कही थी ना गाड़ी लेवांगे, उस टाइम पे मेरे भाई नू बोले, "बाहण तू गाड़ी ले ले, किस्त हम भरांगे।" और आज इस गाड़ी की किस्त नहीं पाटी, मन्नै दी वे किस्त। भाई ठीक सै भाई, बेबे तू लाग रही सै बेटी नौकरी, सुणा ले मन्नै, मन्नै तो सुणनी पड़ेंगी। वे तो कर्मां के लेख सै, भगवान ने मेरी सुथरी सुण राखी है जब मैं नौकरी लाग रही हूँ। ठीक है? मैं तो, तू भी पढ़ाई सै, वो भी पढ़ा सै। हाँ, तो बस। क्यों ना लागे वे नौकरी? उनने थोड़ी घणी मेहनत को करी, अलकसी सै वो, और के। ए माँ, मेरे बाबू ने समझा ले, उनके कर्जे वे अपने आप तार लेंगे मेरे भाई, और मेरे तै किमे कहने की जरूरत ना है। जा दो टाइम की आराम कर ले। घर में सुख की सै कोन्या, इन्हें रुपये चाहिए, रुपये भर दे इनके। तम जा। मन्ना कह्या करो छोरी ने, वो रिंगट ने खुद ने कह दिया करो, अक भाई कमा ले और कर्जे तार ले अपना, न्यू काम ना चले घर में। हाँ तो लिया। हेलो। हेलो। के कहन तमन्ना? मैं तो ठीक हूँ, इतनी देर में फोन ठाया करें थी। अरे रोटी खाने की तैयारी थी, ठीक हो गया तेरा टाइम पे फोन आ गया, मेरे पे तो रोटी फालतू खाई जाऊंगी। वो तो है। हाँ। तेरे तै बात होए पाछे तो मैं भी पेट भर के रोटी खाया करूँ। तन्ने तो खा ली होगी पहला ही। कित खा ली? वो नहीं खाई, फिर तू भी गेला लाग जा, खाने बात करते करते खा लेंगे, तो तेरे फालतू खाई जाऊंगी यार। थोड़ी देर बात कर ले, पाछे रोटी खा लेंगे। चल ठीक सै, तो और बता। तू नू बता, मैं तो नू कहता तू मिलण आऊंगा मैं। तो फिर मैं कित नाट्या हूँ? तेरे तै मिले बिना के रह जाओ मेरे पे। करूँ मैं फोन। बता। करूँ, हैं? बाद में फोन करूँ। ये हो गया। करूँ ना, कह दे एक बार। कह दे उसने, भाभी आ गई मेरी, बूझण लाग रहा अगला, के हो गया, के हो गया। तो मैं तो इससे सारी बात कोनी बताऊँ, जो मन करेगा वो ही बोलूँगी मैं तो। कौन था यो? मेरा बॉयफ्रेंड था। बॉयफ्रेंड? पर बाबू तेरे खातर रिश्ता देखण लाग रहा। हाँ तो देखण दे, रिश्ता देखण तै के मेरा ब्याह हो गया? चल हट ने। तू मेरी बात सुन, मैं तेरे तै नू कहूँ, जब ये तेरा बॉयफ्रेंड है, तू उससे प्यार करे है, तो क्यों बाबू की जूती तुड़ाई करण लाग रही है? तो बॉयफ्रेंड, इससे ब्याह थोड़ी करूंगी मैं, मेरे ऑफिस में काम करे है और बातचीत करूँ हूँ। हाँ, ये गलत काम कोनी तमन्ना? मेरे लेखा कोई गलत काम कोन्या। और तू इतनी फालतू ना बोले, ठीक है? मेरे रुपये कमाए ओड़े की रोटी खावे और मेरे ऊपर है बोले तू। बात बात पे इस बात की धौंस ना दिखाया कर तमन्ना। अगर तू कमावे है ना, तो पहला तन्ने पढ़ाई लिखाई करी है और उसके सारे रुपये इससे घर तै लागे हैं। तेरा भाई भी ना पढ़्या तेरे वजह तै तो। किसे ने पढ़ाई लिखाई कोन्या, ठीक है? मेरी माँ ने पढ़ाई थी मैं, और जब मन्ने नौकरी मिली थी। के बात हुई, क्या की नौकरी मिली थी? बाबू, बतेरे दिन मैंने बातां की दाबा दब्बी कर ली, इब ना करूं। या किसे छोरे तै बात करे है। फिर एक बात बताओ, जे इसने कोई और पसंद है, तो या क्यों फिर अरेंज मैरिज के चक्कर में पड़ रही है? उससे तो ब्याह कर लियो। ए छोरी, के सुणूं सूं मैं? या बात सच्ची सै के? बाबू, तू सारी इसे की मानेगा के? तो अरे बता ना तेरे मुंह पे। इब तो तू कहती मेरा बॉयफ्रेंड सै। तू के करके मानेगी, हैं? के करके मानेगी तू? ए छोरी, छोड़ दे। तेरी भाभी सै तो बड्डी सै, समझ ले। तो भाभी सै तो मैं के करूं? मैं तेरे सपोर्ट मार दूं, फिर वही मारे सै। भाभी सै तो ठीक है, दो आने के कमाओ सै घर में मोल लेगी। बाबू, ये दो आने नुए ना कमाए जाते, अपनी इज्जत बचा के लेके आऊं रोज मैं, ठीक है? इन्हें तो नू दिखे है, सारे दिन कमा के आवे, आराम तै आके पड़ के सो जावे, इसने नू बेरा मैं क्यूकर कमाऊं बाहर? तेरा बाप सूं मैं, पड़ोसी कोन्या, इस ढाल बोल रहा है, ठीक है? पैसे मन्ने तेरे पढ़ाई पे लगाए सै। अरे एक बात बता तमन्ना, अगर कमाओ तो सिर्फ तू घर खर्चा चलावे है और कोई सहारा कोनी ला री म्हारे। तेरे भाई ने दो दो आने के आदमी की बेरा ना के के कह जा थोड़े थोड़े रुपया पे। रहने दे, ठीक है, ये अपनी बातां ने अपने धोरे राख। बाबू तै पूछ, बाबू वो पिछली बार उस पर मेरे पर कर्जा लिया था, वो मन्ने तारा था, बता इसने। फिर के बात होगी, तार दी तो घर में नहीं सै। तो फिर ये मेरे ऊपर क्यूकर बोल सके है? ये पे दबका ना रह, तन्ने नू कोनी बेरा, मैं कमाऊं तो मेरे नीचे दबका रहे। ते सारा कुणबा चले, मन्ने बता, तू छोरी सची बात कोनी ना, छोरा तो घट दूरी बना है, ठीक है? किस बात पर मेरे ऊपर हाथ ठाओगे बापू? हैं? किस बात करी, मन्ने बता दे पहले। मेरा बॉयफ्रेंड था, बात कर रही थी उससे। बॉयफ्रेंड था? बता बाबू, इब बोलो इब। के बोलेगा? बोलण तो का कोनी बेटी, के बोलूं? जी बाप का के छोरी नू कह दे सै। शर्म नहीं आती तन्ने थोड़ी घणी? बाबू, मन्ने शर्म नहीं आंदी। थमने तो आवे ना, तो मन्ने घरां बिठाओ और मन्ने कमा के खुआओ। बैठ जा घर में, इसे पीसा की जरूरत कोनी। ना बैठूं मैं। ना, मेरी इज्जत प्यारी सै। भिखारियां की तरियां ना रहूं मैं, ठीक है? जब मैं खुद कमाऊं ना, इसलिए सुक्की रोटी खा रही हूँ। थारा तो मैंने देख लिया था, जिस तरह मैं मांग मांग के निकली थी, "ए भाभी, मन्ने रोटी दे दे," इसने थप्पड़ मारा ना मेरे मुंह पे, बता नहीं बे। क्यों इतनी झूठ साच करण लाग रही है? चल ले तू झूठ साच। काट दूं तेरी राड। कदे नू सोचती हूँ, मेरे तो घर चाल सै। ए बेटी, तू चिंता ना कर, काटूं और कितने कितने इसी बीमारी का मैं के कहूँ घर ना रख के, सारा घर का कालस पोता किया। कर ले बेटी किमे काम। राम राम चौधरण। राम राम, राह में मिल गए हैं। हाँ, और राह में मिल गए। बालक ठीक सै? हाँ, जमा राजी। आप बताओ, आप ठीक सो? मैं भी ठीक सूं। अच्छा। मेरी प्रिया उरे थारे धोरे सै। हाँ। और बता। और के बहुत घणे फ्रूट ले रही है, इन्ना गली मारेगी बगा के वहाँ, किमे तो ले आवा, चार केले ले रही। ना, क्या खातर मारेगी? कोनी मारे, नू तो आदर करेगी। अरे महंगे इतने हो रहे सै, फिर मैं सोची 60 के कर दे भाई। आपने कोनी बेरा, जब तै छोरी नौकरी लागी है ना, तो ऊपर नै मुंह हो रहा है इनका तो घणा। हाँ, कोई बात ना ले, हो जाया करे, गरमासी आ जाया करे, बालक लाग जाए तो। हाँ, के सोच के ब्याही थी तन्ने तेरी बेटी आड़े? क्या तो जी, ठीक ठाक सै सब। किम्मे ठीक ठाक कोनी, छोरी का ऐसा जीणा हराम कर रख्या सै। अच्छा। नासे पाणी प्याऊं सै माँ बेटी। मन्ने तो किमे कोनी बताओ, इसी बात हो तो मेरी बेटी मन्ने बताओ सारी बात। आपने क्यों बताओगी जी, आप माँ सो, आपका जी दुख पाओगा बेटी की इसी परिस्थिति देख के नै, समझदार सै वा। अच्छा। हाँ, बहुत दुख पा रही सै छोरी। ले बूझूंगी तो, कानां के तो बहुत सुथरे लागे। किरोड़ी मंदिर पर तै ल्याई सूं जी ये तो। इन बातां नै तो छोड़ो जी। अर मैं तो नू कहूँ हूँ किते उस बटेवड़ा नै नौकरी लगवा दो, ठीक सै, किमे 10-20 हजार रुपये कमा ले तो, जुकर उ छोरी का गुजारा हो जा थारी का। इब जी या तो आपे सोचणी चाहिए, नौकरी करणी है, के करणा, घर तक आणा है। कब ती उस छोरी के टुकड़े पड़े जाओगे, अर वा एक की चार सुणाओ सै। कोई न ले, चलो आप। मैं के चालूं, तू जा, मैं तो अपणा घरां जा सूं। ठीक सै जी। प्रिया, राम राम चौधरी साहब। चौधरी साहब, राम राम। ओहो हो हो, राम राम जी, राम राम जी। आ जाओ जी, बैठो जी। बैठो जी। इबे आँख लागी थी। और ठीक ठाक सो जी? हाँ जी, ठीक ठाक सो, तम भी ठीक सो? हाँ, इतना सांस आवे सै, इतना ठीक ए सै जी। अच्छा, सांस हमने तो सही आवे सै, म्हारी बेटी ने तो कोन लेण दो तुम। के बात होगी जी? के बात के, छोरी गेले रोज रोला राखो सो, हैं? ढंग से टुकड़ा भी ना खाण दे उसने टाइम पे। क्यों? मांगणिया ए देश आओ सो थारे। देखो जी, जिसका कर्जा सिर होगा ना, मांगणी भी आओगे, और फिर छोटी मोटी तो लड़ाई होंदी रह्या करे घर में। इतनी ना होया करे कि दोनों ए माँ बेटी चढ़ ज्या। समझाओ तो बतेरे सां जी, पर किमी बात कोन्या, घर गृहस्थी की बात सै जी। हाँ, घर गृहस्थी की। आँख खोल ल्यो, सोया तो काम कोनी चाल्या करे, नू ऊँघो आप तो जणू कोई पी की पौवा सुत्ते हो ना। ना जी, जहर खाण नै भी पैसे कोन्या, आप दारू की बात करो हो। तो नू बताओ, छोरी के टुकड़्या पर कद लग पड़ोगे? न्यारे क्यां तै कोनी हो जाओ? जी, काम तो छोरा भी करे सै, इसी बात ना सै, फिर काम मिलदा ए कोनी। गया था 2-3 दिन पहले भी, इब फेर जा रहा सै। और छोरी आती सा जी, या तो ब्याही थ्याही जाएगी, और फिर न्यारे हुआ तो किस तै हुआ, नू बताओ आप। तमने कोनी कहंदी मैं न्यारे होण की, किस तै हुआ, मेरी छोरी ने कर दो न्यारे। आपकी छोरी न्यारी कर दूं जी, मेरी आत्मा दुख पाओगी, के खाओगे, नू बताओ। के बात बाबू, इब मेरे घर में एक एक गासे गिणे जा, जब थारी आत्मा दुखी कोन पाओगे। अर माँ, ठीक कही तन्ने या बात एकदम। बाबू, मैं हाथ जोड़ के कहूँ, हमने दोनों लोग लुगाइयां ने न्यारे कर दो। बेटी देख, आत्मा तो मानती कोन्या भाई, फिर हो जाओ न्यारे, और के करूँ तो? क्यां तै कोनी मानती आत्मा? चार हाथ पैर हो जाएंगे, किते दिहाड़ी मजदूरी कर लेंगे, मेरी बेटी भी कर लेगी, ठा लेगी किसे का गोबर। क्यों? करम मेरे फूट गए, मन्ने धोला मुंडा आला देख लिया, थोबड़ा तो देख लिया उसका, अक सुथरा सै, सुथरे ने के चाटे, गुण तो कोनी। माँ, सब टाइम की मार है ना, गुण भी सारे हैं, सारी चीज है। न्यू कहा करे माँ, बखत बुरा हो ना, तो ऊँट पे बैठे भी कुत्ता खा जा, वाए म्हारे गैल बन रही है। माँ, बैठ तू, मैं चाय बना के ल्याऊँ। बना ले बेटी। चौधरण, तन्ने तेरी बेटी के दिमाग में और बाड़ दी या बात, भाई न्यारी हो ज्या, इब तक कदे कोन कही या बात इसने। जी ठीक बाड़ दी मन्ने, आड़े रहेगी ना तो रुपये मांगणिये नुए आवेंगे, अर परसी रहेंगी ना तो कोई नू कोन सोचे। अगर रुपये के मुँह लेके मांगा, कमावे 12,000 सै, हमने देगा अक आप खाओगा? थारी बेटी कमावे सै, जिद्दे आवे सै आड़े, अक बाण देगी उसके। या ए बात सै तो ठीक सै चौधरण, मैं तो सांझ के न्यारे कर दूं इन्हें, फिर राजी सै? राजी सूं, न्यारे कोनी, घर में तै बांट के दे जो हिस्सा आवे। अर इसने काम करवा किमे, वो तो सै तेरा बड़ापण है, तेरी बेटी पै रपिये लेके इसका घर का काम नहीं करा सकदा? इतने तो के वा लाख 2 लाख ले है, तो घर का भी काम चाल रहा सै। ये तो कोशिश तो करे रहे तारण की, ऐसा तो कर दे पीसे। मैं तो न्यू कहूँ म्हारी बेटी घर चला रही, मैं न्यू कहूँ लाख 2 लाख ले है। ठा ल्यो, नौकरी पै तो लोन भी मिला सै, घर का काम कराओ ना बालक ने। जी, छोटा मुंह बड़ी बात नहीं कहा करा। जिसी औकात हो ना उसे पां पसार ले। कहवा क्यां तै कोनी, इबे तो थारी मुट्ठी में सै, तड़के ब्याही जागी, फेर थमने थोड़ी देगी अठन्नी। करांगे जो आप आए हैं, इस बात का समाधान करांगे अपना। अर के सै, मेरी बेटी रोए जा, मन्ने बताओ कोनी आड़े। गाम क्यां नै 10 जणी मिली सै मन्ने लुगाई, चौधरण है, ए चौधरण है, इस तै आच्छा कुआं में धक्का दे दिया तेरी बेटी ने। यो ए घर पाया, मैं के मुंह लेके बोलूं? फिर भी मैं न्यू कहूँ ना, इसी तो कोई बात कोनी। बखत माड़ा चाल रहा जी, किम्मे कह लो चाहे बेशक, आप कहण आले होगे, हम सुणनिए होगे। आच्छा दिन हो ना तो कदे ना सुणा रे। बखत माड़ा कोनी जी। छोरे तो बतेरा कहूँ सूं मैं। मन्ने यो काम कहा सै तो यो कर दियो, और ना मैं अपनी बेटी ने गेल ले जाऊंगी। ना ले जियो ना जी गेल है, ओड़ की पार पड़ जाएगी, पार तार ते पड़ेगी, फिर मैं न्यारा कर दूंगा। वा तो हम देखांगे, पार पड़ेगी अक ना पड़ेगी। तू ए बोले, ओड़े चाल, ओड़े चाल, तन्ने जगह ये पावे है। ठीक सै, फिर इस जगह में के कमी है? ना, ऊं तो कोई कमी कोनी। जड़े तू हो, ओड़े सारी कमी पूरी हो जाए। ये एक कमी और पूरी होगी। बता, कमी पूरी करने खातर ही पैदा हो रहे हैं आपां। देख, मेरी भाभी ने तो बेरा लग गया तेरा, मेरे बाबू ने भी बेरा लग गया। इब मन्ने किसे का डर कोनी, ठीक है? आराम ते किसे टाइम फोन कर, किसे टाइम आ घर और किसे टाइम जा। खुले खाड़ मतलब? कती। कुकरे आओ जाओ, हैं? हाँ। अर मन्ने तो धमका दी, घणी चुड़ चापड़ करे थी। अब मेरे ते किमे कहने की जरूरत ना है, मेरे टुकड़े पे पलो थम। सही करया, फिर तनखा कोन देण लग रहे तू, खांदे कोन तेरे में? अरे न्यू तो देख ना, मेरे कमाई खा, अब मेरे सिर के ऊपर बोले। ना ना, बोलण ना दिया कर। अरे इब तो मैं भी हो गया तेरे गेल, इब क्यों भड़क ले रही है? मैं तो सीधी समझा दी उनते कि मेरे लफड़े में पड़न की कोई जरूरत ना, मेरा बॉयफ्रेंड है, बात करूंगी, तू बता के कर लेगी? सीधी बता दी तन्ने? कह दी मैंने। तेरे बाबू ते? तेरे ते बात कर रही थी मैं, वा को बोलण लगी, किस ते बात करे, किस ते बात करे है। कह दी मैंने, मेरा बॉयफ्रेंड है, कर ले के करेगी। उन्हें बाबू बुलाया। एक्शन। अच्छा, फिर उसका मुंह उतर गया होगा कती, या बात सुणते ही। और फालतू और बोलण लगी, बाबू आया पाछे। के बोली फालतू? न्यू कहा, किसे छोरे ते बतलावे है, तबे तन्ने मेरे बाबू का तो बेरा सै ही, वो अपनी सारी बहू की मानेगा, मेरी तो कदे मानी कोनी। सही हो गया, जो कुछ भी हो, बढ़िया हो गया ना, अपने खुले खाड़ हो गए। अब तो बाबू भी ताड़ दिया। बस बढ़िया हो गया, पहले भी राजे थे अर इब भी राजे, इब तो कती खुले खाड़ हो गए, काचे घाटा ही। पहला तो मन्ने न्यू डर था, कदे किसे ने बेरा पाट जा और गलत समझा। इब तो बेशक किसे ने बेरा पाट गया हो, सारा डर लिकड़ गया। जब जी करे, जब भी आ जा करा, तेरा घर सै। और यो काम भी तन्ने सही कर दिया। मेरे तो जी ए ना लग्या करदा, तेरा फोन की बाट देखो, कदे करया करदी, कदे ना करया करदी। अब मिलण की कहूँ तो तन्ने टाइम कोनी, आज भी ड्यूटी पे, आज भी ड्यूटी पे, नासा चढ़ा राख्या तन्ने सब किमे। तो के करूँ, इब सारे रास्ते खुल तो गए, इब तो तन्ने राजी होना चाहिए। राजी हूँ मैं तो, मेरे तो भीतर चस गए घी के। ठीक सै, बस इब कुछ दिनां में आपां ब्याह और कर लेंगे। हाँ, ये ब्याह की तैयारी करनी पड़ेगी। क्योंकि जो डर था वो लिकड़ गया। काढ़्या है यो, लिकड़्या थोड़ी ना है। सारी बातां छोड़, आज शाम ने म्हारे घर आ जाइए, मैं तन्ने मेरी माँ ते मिलवाऊंगी, ठीक है? हलवा बना लिए फिर घी का। ठीक सै, मेरी माँ मेरे पूरे फेवर में, मेरी सारी बात माने है। ठीक सै, तो फिर बढ़िया है। जब तो मन्ने यो मौका मिल गया कहने का, तू किसे टाइम आइए, किसे टाइम ना। और वे दोनों, मेरी भाभी और मेरा बाबू, मन्ने कती खाण ना आ रहे हैं, वो तो मेरी माँ आगा खींच जा है, जब मैं इतनी बोल पड़ूँ हूँ। सही है, फिर फ्रेंड किसकी है? सारी चीज मन्ने सिखा रखी तेरे ते। और सोच ले। मतलब वहाँ जी तो बाद में लाग जाएगा, वो तो इब भी लाग रहा है, आगे तो के भर के लाग जाएगा, उसकी भड़क ना लेवा तू। मैं बता दी, इब भी फ्रेंड बनाओगा तू। अरे मतलब वो है, समझ जाया कर, सारी बात कही नहीं जाया करे। क्यों समझूं मैं? मन्ने समझाया करे, इतनी स्याणी कोना मैं। सांझ ने आओगे ना, सांझ ने इकट्ठे बैठ के समझा दें तन्ने और वो। ठीक। कब तो तेरी माँ के समझा दूँ। मेरी माँ तो इब तो वो भी खुले खाड़ हो रहे, कोई भड़क तड़क है कोनी। कोई भड़क कोनी, आराम ते, आराम ते जा। आराम तक ही आऊंगा, कहीं धूमधाम। मेरी बात सुन, मेरी माँ के आगे घणा फालतू ना बोल जाइए। मेरी माँ ने नू दिखना चाहिए, अक तू जमा ठीक ठाक शरीफ बालक है। ठीक है हूँ मैं, के बीमार थोड़ी ना हूँ। हाँ, मेरे आगे तो तू किमे कह ले। हाँ। तन्ने बोलण का ना बेरा, मेरी माँ के आगे ध्यान ते रह लिए, ठीक? ठीक सै, मैं थोड़ी ही मैं तो उसका तेरे मुंह ना तोड़ दूंगी। थोड़े उसका के शरीफपणा दिखा दूंगा। हाँ, ठीक सै, बाकी तो शरीफ सै कोनी, बेरा मन्ने तो किसा सै। हाँ, तन्ने तो बस यही काम सै, बेरा है किसा है। चल, मन्ने गोलगप्पे खुआ दे। गोलगप्पे कोनी, याद कोनी आ रहा हो, उसकी अरे, तू चल। उसकी बहू बीमार हो रही है, जूस आला भी कोनी आ रहा, लाइट खराब हो रही है। क्योंकि मैं ना खुआइए। चल, आजा, समोसे खुआवां। समोसे खाण की जिद सै। और? पिज्जा खुआ दे। कोई ना बाबू, थम मेरी वजह तै क्यूँ माँ अर तमन्ना तै दूर हो? अर घेर में भी के डर है? काके ताऊआं की सबके घरां की दीवार लागै, किमे खतरा कोनी, मैं रह लूंगी। 5-7 दिन में थारा बेटा आ ही जागा। मेरी बेटी नै एकली कोन छोड़ूं। और तन्नै घणा घमंड हो रहा है ना, ई छोरी लेके बेशक न्यारा हो ज्या। ठीक सै? ठीक सै, ना छोड़ो तो रह ल्यो। ना बाबू, जब तू भूखा मरेगा ना, जब अपने आप पे आ जाएगा। के बात तमन्ना, 2 साल तक कमाण लाग गई तू तो, ओड़ तै ओड़ होगी, भूखी मरदी होई है के? ना, मैं तो इसे नै पाल्या पोस्या सूं, मन्नै इसा ढंग लाग्या सै। तो बाबू, हाँ? क्या कहूँ तो थी उस दिन, अक कित ढंग की रोटी मिला करती, बता दे। एक टाइम रोटी खाया करते, दूसरे टाइम तो भूखे सोया करते। अच्छा, या पढ़ाई लिखाई भूखी रह रह के होगी के? इब झगड़ा बंद कर द्यो। घर नै दो आने की छोरी के लिए आई भाई, या तो मुंह में घालण और करड़े काम हो गया भाई। ठीक सै, कोई ना। पीसे भी काम ना आया करें। माँ बाप, भाई भी काम आवैंगे, भाभी भी काम आवैगी। मेरी माँ मेरे गैल है बाबू, मन्नै किसी की जरूरत कोना। अर इसकी वजह तै मैं आज नौकरी करण लाग रही हूँ। हाँ, या तन्नै प्रधानमंत्री बणा के छोड़ेगी, ठीक सै। बेटी, चिंता ना करै तू है। तो मैं तो नाटदी ए कोनी, क्यूँ कां कां ला राखी सै? कां कां साची लाग रही, शिक्षा अच्छी कोन देवै इसनै तुम, अच्छी देणी चाहिए। अच्छी न्याऊ कर दे दी। रुक जा, उस बहू नै तेरी लगाई सिकाई कर दी, ठीक है, एक की दो खूब भिड़ाई है। जब तू न्यू बोलण लाग रहा ना, तन्नै कदे न्यारी होण की बात तो हक की बात कही सै बहू नै, के गलत कही सै? लोग तो न्यू कहैं सरकारी नौकरी छोरी लाग रही है, अरे सरकारी नौकरी छोरी के लाग रही है, ये तो टूक गिणा दिए इसनै। बाबू, जब मेरे भाई का कर्जा तार देती, रुपये दे देती, जब तो थी मैं अच्छी, अर जब मन्नै टूक भी गिणवा दिए, तो थमनै लागण लागी मैं भुंडी। खामखा क्यूँ माथा मारण लाग रही है तू? बोले, वाह बात है, भैंस के आगै बीन बजाणा, ये को समझै ना, समझै तो यो तेरा बाबू इसी बात ए कोन करै। नू बता दे ना मन्नै, तू नौकरी ना लाग रै, तन्नै ब्याहूं कोन, थ्याऊं कोन, के कोन करूं तेरा, नू बता। तो इब के सोचो हो, इब कोन ब्याहणी? इब भी ब्याहणी सै या। दो पीसे बचाओ तो इसके ब्याह में काम आ जाएंगे। ठीक सै, सारे आड़ै लुटाई जागी के या, के सै अपणे लाण नै? ठीक सै। बंग भर ल्यो। मेरी बात सुण, ठीक सै, मैं नौकरी लाग रही हूँ, ठीक है, अगले ससुराल आले भी ठीक के मिल जाएंगे फिर तो। हाँ, ना तो ठीक। किते भी मन्नै भी मारपीट के दाब दे और बेरा भी ना पाटे। रिश्ते नाते हैं ना, पीसां तै बड़े ना होंदे। ठीक है। ठीक सै। आजकल तो बाबू रुपये हैं तो रिश्ते हैं। ए, हो जा न्यारा होणा तो कानून ना लगाओ, ठीक सै। हाँ, मैं तेरी भाभी नै एकली कोन छोड़ूं, वा भी बालक सै। क्या ना करै? बाबू, रुपये ना दिए जब तो थम न्यारे हो, रुपये दे देती तो मैं ठीक थी, मतलब भी तो थमनै काढ्या है। ए, छोड़ दे ना। क्यां तै लड़ै तेरे बाबू गैल? हो जाओ न्यारे। हाँ, ठीक सै। ठीक सै। के बात, आज तो टाइम तै ही आ गया। टाइम तै तो आऊंगा, तू बुलावै, मन्नै खुशी कोनी हो रही इस बात की। ये तो है ही। और? मेरे भी बहुत खुशी हो रही है, आज तू पहली बार म्हारे घर नै आ रहा है। तन्नै इतने बड़े नाखून क्यां तै बधा रखे हैं? क्यों, सुथरे कोन लगते हैं? सुथरे लागैं, जब तो मेरी नजर इन्हें गड़ रही है। इन पर नजर ना लगा, माँ ना। माँ, बैठ जा। अब ले उरे। आ जाओ, बैठ। खड़े हो आड़ै तै। क्या हो गया माँ? क्या हो गया? शर्म आवै है? बाहर तो ठीक थी, घर में ही बुलाण लागी के? फिर या कौन सी बात हुई माँ? मेरा बॉयफ्रेंड है, बुला लिया घर नै। न्यू काढे थे के बाबू और भाई और भाभी, हैं? और घरां बुलाण लाग जाए निंगट्यां नै। माँ, वे तो अपनी करणी गए हैं, और मैं तो इसतै प्यार करूँ हूँ, ज्यां तै बुला राख्या घर नै। के बात? शर्म कोनी आंदी? गाड़ दूंगी तन्नै धरती में खड्डा खोद के नै। कड़ै राजी हो रही हो तू? ये बदनामी करवाओगी के इबे? अर के कहेंगे, माँ छोरे नै बुला बुला के अपनी छोरी का धंधा करै सै। अरे बेशरम है, शर्म कर ले किमे। के हो रहा है? क्यों ड्रामा खिंडवाण लाग रही है? तो रुक जा। कहंदी क्यां तै कोनी किमे। अच्छा, तेरी हवा लाग रही के इसकै? तू ऐसी करोगे? इसतै किमे मना कह, इसके खिलाफ एक शब्द नहीं सुन सकती मैं। अपनी कमाई अपणे धोरै राख, मन्नै कोन चाहिए। तो ब्याह तो मेरा करना ही था माँ, मन्नै अपनी पसंद तै कर लूंगी तो के बिजली पड़ जाएगी? तेरा बाबू देख के आया था, वो के भूंडा था? मन्नै उसके गैल करना ही ना था। मैं तो इसनै पसंद करूँ थी, तो मैं और किसे गैल ब्याह क्यों करूँ? इसे दुख के मारे गए मेरे बालक लिकड़ के नै। तेरे लक्षण अच्छे कोन थे ना, अक उनकी भी बदनामी होगी, आड़ै रहेंगे तो। कोई बात ना, चले गए तो ठीक सै, मेरा कम खर्चा लगेगा, मेरे रुपये बच जाएंगे। खुद पे तो उन पे कमाया ना जाता, और वे न्यू सोचैं हैं, अक हम घर तै लिकड़ जावांगे तो इसके गैल बदनामी घल जाएगी। मैं वो काम होण ना दूँ माँ। सुन ले रिंगट, आज कै पीछे म्हारे घर नै पां टेक दिया ना, तेरे पंज्यां नै काट दूंगी। चुपचाप आड़ै तै लिकड़ जा। यो क्यों लिकड़ेगा? यो लिकड़ेगा तो इस घर तै मैं भी लिकड़ूंगी। और यो इस देहड़ी पे पैर ना टेकै ना, तो तेरी छोरी भी इस देहड़ी पे पैर नहीं टेकेगी माँ। ठीक है? चल। मैं सोच लूंगी, बेटी हुई है। हाँ भाई, घर नै बैठे ही बेटा काम चाल रहा है, किमे काम धाम देख ले। दिहाड़ी आला सौदा है, दो दिन मिल जाए, दो दिन ना मिले, कोई कंपनी देख ले ना भाई। मैं भी याए कहूँ बाबू, कोई सा काम देख लो, सवेरे चले जाओ, सांझ नै उल्टे आ जाओ। बाबू देख राख्या है, देखो बण ज्या तो बात। भाई किमे हांडा फेरी करेगा ना, जिब काम मिलेगा, घर नै बैठी हाथ पा धर के कोनी मिले। बाबू एक दिन काम पर कोनी गया था। माँ? रोज समोसे मारना। के बात होगी? हैं? तो किमे होया भी होगा। बात भी हुई होगी। बेटा, तेरी बेबे पाट आगी, छोरे गल्ला करने लेके आ रही थी। हैं? या तो पढ़ी दिखाए थी, ये लखण या छोरी करेगी। या बहू के गलत कह थी, सही कह थी, वा बतलावै थी जी पे। इन्हें सुन ली थी। तो तने कुछ कही भी कोनी उसने? बेटा, बहुत कुछ कही। न्यू बोली, मैं थारे गैल रहंदी ए कोनी, मैं तो इसके गैल ब्याह करूंगी। अर बेटा, अच्छी भूंडी कह गी मन्ने, अर घर तै छोरे का हाथ पकड़ के लेगी उसने। म्हारा काला मुंह करवाणा था, करवा दिया यो। पीसे ही गर्मी सै भाई, पीसे सै, सब की पीसे कर देंगे। बोल्या, मन्ने कोई जरूरत कोनी, मैं बतेरे रुपये कमाण लाग रही हूँ। जा तू तेरे बेटे धोरै रह ले, नहीं आड़ै लिया उनने। किते बड़न जोगे कोन छोड़े भाई। ये तो चोट पड़ी दिखाई थी वहाँ पहले भी। जिबे तो मैं कहूँ था, घणी हिम्मत ना ले, हिम्मत ना ले, ना मेरी बेटी नू, मेरी बेटी नू, ये बेरा पाट गया तेरी बेटी का, हैं? रह गई पीसे तेरे धोरै। माँ, लुगाई चाहे कितना ही कमाती हो, छोरी चाहे कितनी अपने पैरां पर खड़ी हो, पर फिर भी लिमिट होनी चाहिए उसकी ओढ़ण पहरण की भी, उसकी रहन सहन की भी, उसकी बोलण बतलाण की भी। पर तन्ने सारी बातां उसतै सारी छूट दी, देख्या कोन्या के अंजाम निकल्या लास्ट में। बेटी, मेरी ये गलती सै, बस न्यू सोचा करदी घर का काम चला रही सै। घर का काम तो छोरा भी चला दे रहा है, या तेरी नीत कोन थी, तन्ने छोरा कोन दिख्या, छोरी छोरी दिखा थी, नौकरी लाग रही सै ने, इब क्या भूखे मरां हाड़ै? बात करण का किमे भी फायदा ना है। अगली जब उसका हाथ पकड़ के लेगी गैल तो अब ब्याह ही करेगी उसके साथ। जो किमे हो गया, हो गया, बाबू के कर सकां। जाण दे भाई, ढाल की जाया है घर पाठा के ने। न्यू सोच ली मन्ने तो, मेरी बेटी होई ए कोनी, माँ मर गई मेरी तो। पहले सोच लिया तो ठीक रह जा। ठीक है बेटा, उस पर ध्यान दे ही गई, तेरे पे ध्यान कोन दिया, तेरी पढ़ाई भी छुटवाई उसने कमी खातर। अगले भाई बिराणा घर जागी अर अच्छा रिश्ता मिल जाएगा, मन्ने के बेरा था अक मेरी किस्मत में यो लिख्या है, लोभ तो न्यू सोची थी मन्ने। बेटी तो अच्छी संस्कार दिया करे, हिम्मत ना लिया करे, समझा करे बेटी, बेशक नौकरी लाग रही हो। बस। कोई ना भाई, बोनी ने कौन टाल सके है, जो किमे हो गया वो हो गया, ये भी बड़े सिर अपना रह लो। चलो बेटा, घर ने चलो। ठीक है माँ, उरे म्हारा जी लाग रहा है, ठीक गुजारा हो रहा है, क्यों तू उल्टी घर ने ले जाण का। बेटी उस घर में काग बोल लेंगे, हैं? या फिर ओड़े एकली पड़ी रहेगी। काल नै वा उल्टी आ जाएगी तो फिर धक्के मारेगी माँ, के फायदा? ये तो मैं बड़ने कोन दी उसने। बेटी, मेरी ओड़ की तो वा मर गई, अर घरां चालो तम, ना जाओगे तो ना मैं जाऊं। अर बेटा, उस घर का किम्मे कर चाहे तू, बेच अर राख, तेरी मर्जी सै। बेचां क्यों गे, रहवांगे। बाकी बन गई बात बेटा, देख बन गई, उल्टी तो बात आवै कोन्या। ठीक सै। चलो अपने घर में चाल लो, ओड़े रह लेंगे। आ जा मेरे लाडो। आ जाओ।